आगे साइड ना उरी साइड ना जोड़ा को वीडियो मोबाइल दे बंद कर मोबाइल दे बंद जूम कर मोबाइल चोला आसे भी दरावले बाबा अतल होता है बुझु तो होता टिंगाल डाको वेरडा वही वीडियो की लो यकीनन की चिंता दा बुझा हुकूमत पकला दा زهر سو سيكان شي بس अबल हो تقدر كده انا سيك كشاشه بس ده دبل خرب كده بس